और एकासे अन्ती यार, अलकतरा ड्राम सुक्किचके। एन कोड़ेम रअदन, एन्दरा गे इन्ना पूरा खुस रअदय अन्ती। अरे यार, निंगन ओन्टा कत्था तेंगोन। तेंगा। चेरो पुटरुंगी केरकस का ओन्टा पेल्लो मस्त रहचा छमछमाई के। पेल्लो, गुचा पटाबआ कादत, एन अदिन बेंजरोन। अरे यार, कटिक शांत रआ। पहले तो पूरा कत्था मेना। अमेजिंग। यार, ओन्टा कत्था तेंगोन। आ पेल्लो एक नंबर रई, और पहले बड़ी छिप्पा डुबा नोड़ी और लोहाड़ी मंडी भी ती। गुचा, अदिन पटाबआ कादत, एन बेंजरोन। अरे यार, कटिक धीरे रआ, निंगा पहले पहले पटाबआ बेंजरोन बअदय। अरे यार, पेल्लो ही तंग्यो तम्बर अज्जम दौरनर और पेल्लो मला 20 क्लास गूटी पढ़चकी रई। गुचा, पेल्लोन पटाबओत और एन बेंजरोन। अरे यार, कटिक कत्थन तो मेना, पूरा बआ अम्मा चिअदय, पहले पहले बेंजरोन, बेंजरोन बअदय। अरे यार, आ पेल्लो पूरा हीरोइन रई, अदी चक्कर नू एन फिदा मंजकन केरकन, आ पेल्लोन एन बेंजरोन बअदन। गुचा अन्ती पटाबआ कालोत, लेकिन एन बेंजरोन। अरे यार, नीन संगी हिकदय का दुश्मन हिकदय? आ पेल्लो निंग्है नसगो हिके। ठीक रई अन्ती भाई, नीन पटाबआ, लेकिन एन बेंजरोन। आ पेल्लोन एनिम बेंजरोन। अरे कोई बात मला, लेकिन एंगन मड़वा नू जरूर उक्का चिके। नीन पूरा देखाओ, एन पटाबदन, अदी ओखा नीन पड़ार देखादय। एन मल्ला पूरना, एन निंग्है मदद ननादन। निंग्है सालर दिमाग चल रओ। एंग्है बिगर निंग्है बेंजा मना, अदिन सोचा नीन। चुप, साले। तक निंग्है बैलन बोरा बोरा चोज्जन चो।